अड़हुल के फूलवा बिचही में यही सावन के महीने में चाहे नवरात्र के महीना में कार्निश लेके देवास में बैठा दिया बलिराम भैया की तरफ से आई तने बेगवा में से निकाला ना चुंदरी एगो निकाली प्रेम से बोली खाए वाली मैया की हाथ उठाए में कोताही ना हाथ जे उठाई में कोताही करी नु तो हमारा फेसबुक खोलें तो हम ही ना 3 जना हमनी के बानी से एगो पतंजलि वाला बाबा बड़े एगो हम बानी एगो बिरहिया गायक बड़े ऐसे हाथ उठाए में कोताही ना प्रेम से बोली थाली मैया की जितने ऊपर हाथ उठाई ओकरा के माई उतने जल्दी उठा ली है जितने ऊपर हाथ उठाई ओकर उतने तरक्की हुई कहे के माने ई भइल माने कहे के माने ई भइल जे माई के दरबार में हाथ उठावेला जे सबसे ऊपर करेला सबसे सुपर करेला ये पर विचार करके जानता नहीं तनी सा समझे के बात बा तनी जानते नहीं क्या बात बा काहे बहुत लोग के मुंह से सुन ले होते काहे अरे आई देखिए ना अभी है अब अकदी ना तो शुरू करिए माई के दरबार में भक्त गई बड़े माई से कहत रहे कि यारी यारी बोनी मैया अरे दवना मारुआ बिजही में बोनी मैया अड़हुल के बिजही में बोनी मैया लेकिन चलते चलते नाम ले चार जुगवा में हो कहीं आशीर्वाद आवत रहो बंडी में 5-6 गो पॉकेट बा जब घर जाई तो झोरा में धराए लगे कहीं की सती माई के दरबार में बहुत बड़ा कृपा बा चार जुगवा में नाम आया
माई यूसरी गांव में हे हनुमान जी अरे वो अपन गाड़ा लेके चौहान जी को लेको वो अपन दयालिस्ट बना कर देवता में हनुमान आजादी में चौहान बात को अलग है अलगे हो तो चारे जुगवा में हो कितना नीक साउंड बजाता कौन डीजे हम करण डीजे महमदा ये साउंड 24 घंटा बाजल बा अब फिर 12 घंटा बाजता और जोड़ लेकिन लगातार सेवा में बा करण भाई एक जोड़ा बा आई जी जितना लोग बैठल बा वो लोग लगातार सेवा में बा 24 घंटा सिजाम फिर 12 घंटा प्रोग्राम सभी बैठल बा भगवान के भजन सुनत है हनुमान जी ए सती माता अरे वो अपन दायल दे सबका ऊपर बना दे जेकर छपरा जिला हो ये बात साचे न हो जेकर छपरा जिला साचे मोह मोह परवा अंडा भर